माए। हाँ बेटा। मैं जाऊँ दुकान पे, हैं? अरे रोटी तो खा जा, ये बना दी हूँ। ए माँ, गाहकां के फोन आण लाग रहे हैं। बेटा, काम तो न्यूए चाले जा है, यो पेट भी जरूरी है, इसे खातर कमांदा होगा। ए माँ, सीजन है इब, ट्यूबवैल का सामान बिके है। भाई, सीजन है तो एक आधा बालक राख ले, कै बर कह ली तेरे ती मन्ने। राखां बाबू, देखां कोई मिल गया ढंग सर का। एकला दुखी होया रहेगा। इब तो जाऊं मैं, जोनी और बाट देखे हैं। भाई, मेरे तो समझ तै बाहर सै ये सौदा तेरा। मैं ले जाऊंगा रोटी। ठीक सै, तू रोटी बना दे, प्रतीक दे आवैगा, उड़े खा लेगा दुकान पे। प्रतीक नै टाइम सै, उसके कामां तै फुर्सत को लागै उसनै, प्रतीक दे आवैगा। इसा काम करणिया कोनी, हांडै लफंडर नुए वो। तन्नै लागै लफंडर, वो भी काम सरे हांडै सै। यो रोटी खा नहीं जांदा, 2 मिनट लागै रे। ठीक सै, मैं ले जाऊंगा, तू बना तो दे तावली ही। बनाऊं सूं। बातां में टाइम पास करी जाएगी। कर लिया काम? इब्बे कित यार, किस्मत के होले चाल रहे हैं। पैंचर लगाया था, हवा इतनी भर दी, टिप्पे पाट गी। इब तो किस्मत सुधरेगी। मेरे पापा नै हाँ भर ली तेरे तै मिलण की। मतलब? मैं समझा नहीं। अरे पागल, मैंने मेरे पापा तै सारी बात बता दी अक मैं किसे छोरे तै प्यार करूं। फिर तो मेरे पापा ने घरां मिलण खातर बुलाया है। अच्छा, के बताऊंगा उसने जाके? अक मैं पाणी में पिंचर टोया करूं? लात मार के घर तै बाहर बगा देगा मन्ने। अरे वो मैं हैंडल कर लूंगी, बस तू थोड़ा ढंग तै बन के आ जाइए, कदे चप्पल लोअर टी शर्ट पहर के आ जा। किसके मांगूंगा भाई मैं? मन्ने नहीं बेरा, और थोड़ी सी इज्जत तै बात कर लिए, कदे बोले न्यू बोलण लाग जा। मेरा हाथ मांगणा है तन्ने। थोड़ी ही देर मेरे धोरे बैठ जा अर मन्ने सिखा दे के के करणा, के के नहीं। ABCD तक आंदी कोनी, बात करे है तू ढंग तै बोलण की। थोड़ी बहुत बात सीरियस भी ले लिया करे, मैं मजाक कोनी करदी। अर काल टाइम पै आ जाइए, मेरे पापा नै बाट देखण की आदत कोन्या। ठीक सै। के नाम बेटा? फर्राटा नाम है। के करया करे? टायर पंचर की दुकान है गाम में अड्डे पे। कितने कमा ले महीने में? 15 एक हजार का लोहा लाग जा है। काम ज्यादा ही डाउन हो तो 12-13 हजार। इसके खर्चे तो पूरे ना पाटे इसमें। 10-12 हजार का स्कूटी का तेल फूक दे यार। कोई बात कोनी, फेर मेहनत ज्यादा कर लूंगा, पर इसने तो खुश रखूंगा। प्यार बहुत करूं मैं इससे। एकले प्यार के सहारे जिंदगी तो ना कटे बेटा। पैसा बहुत अहमियत रखे जिंदगी में, जो तेरे धोरे सै नहीं, क्यूकर खुश रखेगा? पैसे की अहमियत गरीब आदमी तै ज्यादा कोई ना जान सकता। अमीर अपने शौक पूरे करके नै उसनै अमीरी मानै है, और गरीब सिर्फ अपना पेट भरण नै अमीरी मानै है। सोच में बहुत फर्क हो गया। सोच सोच में नहीं, औकात में भी बहुत घणा फर्क हो गया। पहली बात तो या, मन्ने लव मैरिज पसंद ए कोन्या। अरे चल कोई बात कोन्या, जै अपनी बेटी खुशी खातर यो काम मन्ने कर भी दिया, तो तेरी हैसियत कोन्या इस तै ब्याह करण की। जै मैं इस गैल तेरा ब्याह करण नाट जाऊं, के करेगा तू? सिंपल, भजा ले जाऊंगा इसनै, पर छोड़ूं कोनी। खड़ा हो, चल। अरे खड़ा हो। या है के तेरी पसंद? जाहिल, इसने बोलण का तो बेरा कोन्या, यो कमा खवावैगा तने? सुणो के, थोड़ा शांति तै बात कर ल्यो। के आराम तै बात करूं? दिखते नहीं इसके तेवर, के कहण लाग रहा है यो? आदमी बस लिबास तै अमीर हो के, या बड़ा मकान तै? गलत सोच रहे हो। दिल बड़ा होना चाहिए इंसान का, सोच बड़ी होनी चाहिए। ये बात सिर्फ किताबां में बढ़िया लाग्या करे, हकीकत में नहीं। अरे चुपचाप आड़े तै चल्या जा, आगे तै छोरी के आसपास ही मत दिख जाइए। तेरे घर में आ रहा हूँ, तेरी बात मानूंगा, चल्या जाऊंगा, पर तेरी छोरी पे तेरा नहीं, मेरी ओड़ तै मेरा हक है। जो जी में आवैगी वो करूँगा। अर एक बात कान खोल के सुन लो, इसतै थारे में तै कोई सा किमे नहीं कहूँगा। राम राम। के था यो? हैं? इस गैल ब्याह करेगी तू? कॉलेज में क्यां ती भेज्या करता? पढ़ण खातर ना? तेरा रिश्ता उड़ै होगा जड़ै मैं चाहूंगा। समझ गई? दिमाग में गेर लिए इस बात नै। आज तक कदे आपने अपनी बेटी तै ऊंची आवाज में बात ना करी है। थोड़ा सोच लो, बाळक है वा। अपनी जबान पै लगाम दे ले, इसके भले खातर कहण लाग रह्या हूं मैं। छोरी, ना तो सारी उम्र रोवेगी अक मन्नै यो फैसला क्यूं लिया था। भीतर नै मर ले। रजनी, बेटा, तन्नै 2 दिन हो गए, रोटी नहीं खाई है। खड़ी होकर रोटी खा ले। मम्मी, मन्नै भूख कोनी। पापा। घबरा मत बेटी, ये जहर की गोली मैं तेरे खातर ना ल्याया, म्हारे खातर ल्याया सूं। दुनिया में इसे बहुत कम माँ बाप हैं जो अपणे बाळकां का दिल दुखावैं, पर इसे हजारां बाळक हैं जो अपणे माँ बाप का दिल रोज दुखावैं सैं, जिस तरह तू दुखाण लाग रही है आड़ै रूसी बैठी। तन्नै एक बात का बेरा है बेटी, जब तू पैदा हुई ना, तेरी माँ कै दिक्कत होगी थी। डॉक्टर नू बोल्या, इसकै इब और बाळक ना हो। उस टाइम तेरी माँ बहुत घणी रोई थी। क्यों? इसनै छोरा चाहिए था। फेर मन्नै या समझाई अक जो प्यार, इज्जत एक छोरी दे सकै है, वो एक छोरा कदे भी ना दे सकता। पर मैं उस दिन गलत था, मैं भूल गया था, जो एक दाग छोरी दे सकै है, वो एक छोरा कदे भी ना दे सकता। बेटा, या इज्जत अर मान सम्मान जो मन्नै कमाया है ना, बहुत साल लागे हैं। अर तू एक दो पल के प्यार खातर उसनै खिंडाणा चाहवै सै। बेटा, हम उन माँ बापां म्ह तै ना हां जो तन्नै आड़ै रोक कर राखां। तन्नै जाणा है ना, जा, मैं रोकूं कोन्या, पर म्हारी लाश के ऊपर तै जाओगी बेटा, हम भी जीणा ही ना चाहते। पापा, पापा, पापा। ना, मन्नै कुछ कोनी चाहिए। थोड़े टाइम के लिए मैं बहक गई थी पापा। तू जो कहेगा मैं वो करूंगी। जड़ै तू ब्याहवैगा मैं उड़ै ब्याह करवाऊंगी। पापा, एक रिक्वेस्ट है तेरे तै, मन्नै एक आखिरी बार उसतै मिल आण दे, वो मेरे इंतजार में। लास्ट बार। ठीक सै, मिल ल्या, पर जो वादा तन्नै अपणे बाप तै करया है ना, वो भूल मत जाइए। आ गई रजनी तू, मन्नै बेरा था तू आओगी, कोनी रह सकती तू भी मेरे बिना। गलतफहमी फराटा तेरी, इब हमनै दूर ए रहणा पड़ेगा। फेर शुरू होगी ना एक और मजाक। मन्नै उस टाइम बताई थी, मजाक मन्नै बिल्कुल भी पसंद कोनी। मैं मजाक कोनी करदी फराटा, मन्नै मेरे पापा की बात मान ली। इब मैं उड़ै ब्याह करूंगी जड़ै मेरे माँ बाप चाहवैं। मैं उनतै वादा करके आई हूँ। फिर जो वादा मेरे तै करया था, भूल गई? तेरे तै पहले मेरी जिंदगी में वे आए थे, जिन्हें मैं पाली पोसी, ओड़ जोड़ करदी। उनके इतने कर्ज हैं मेरी जिंदगी पे, वे कर्ज चुकाण का टेम है आज फराटा। मैं उनका दिल नहीं दुखा सकती। फिर मेरे तै प्यार करया, जद अपणे माँ बाप तै पूछ के आई थी? अक मेरे गैल बेवफाई करण लाग रही है, या बात पूछ के आई है? अगर कसमें वादे करण लाग रही थी तो एक बार जाके अपने माँ बाप तै पूछ आंदी, प्यार करया था तो निभाण की भी पूछ लेंदी। जब माँ बाप की माननी थी तो सारे फैसले उन तै पूछ के लेंदी ना, मेरी जिंदगी बर्बाद करके इब जाण खातर उन तै पूछ ली तन्नै। कह ले फराटा जो तन्नै कहणा है, मैं तेरी गुनहगार हूँ, लेकिन इब वो रास्ता मन्नै चुन लिया जिस पे मन्नै जिंदगी भर चलना है। एक बात याद राखिए फराटा, ये वही रास्ता है जो मेरे माँ बाप ने चुना है और उनकी गर्दन मैं नीचे नहीं करवा सकती। इब चाहे मन्नै घुट घुट के मरना पड़ो, फिर मैं मेरे माँ बाप की बात नहीं मोड़ सकती। वाह रजनी, वाह। अगर तन्नै मरना था ना, तो सीधा सुसाइड कर दी तू, मर जांदी, मेरै तसल्ली रहंदी, कोई मेरे प्यार में मरया है, और तेरा भी किते न किते इतिहास में नाम लिखा जांदा अक प्यार करया तो रजनी नै करया। हाँ, मैं मर जांदी फराटा, लेकिन मेरे माँ बाप की इज्जत पे दाग लागे था। अरे इब एक काम करिए, मन्नै भूल के जिंदगी में आगे बढ़ जाइए। कौन सी जिंदगी की बात करण लाग रही रजनी तू, जो तेरी ए देवड़ी है? आज जिस मुकाम पे हूँ तेरे कारण, तेरे प्यार के कारण। अगर तू आज मेरा साथ छोड़ के जा ना, तो नू मत सोचिए अक मैं जाण दूंगा, सब क्यां नै राख कर दूंगा। ना फराटा, तन्नै थोड़ा बहुत भी अगर प्यार करया है तो उस प्यार की कसम लागे, तू इसा कुछ नहीं करेगा। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। छोरी सुहासण हो रही है हनुमान, अर थारा परिवार मेरा देख्या भाळा सै, तै मैं नू सोचूं था रिश्ता आड़े ही कर दूं। तन्नै तो मेरे मुंह की बात छीन ली। मैं भी नू ए सोच रहा था किते रिश्तेदारी में करूं छोरा का रिश्ता। वा बात तो ठीक है स्याणा, फिर एक बै इन्नै छोरा तो दिखाओ, पहले देख तो छोरा की हो है, बचपन में देखे होड़ा है इसनै। छोरा तो मन्नै देख ए राख्या है, अर पूत के पां पालणे में दिख ज्या है। तम बस हाँ करो, दोस्ती रिश्तेदारी में बदल जाएगी। ठीक सै, अरे एक बार बजरंग तै मिल ले, दाऊं बातचीत हो जाएंगी। अंकल नमस्ते। या खुशी है के? हाँ। घणी बड्डी होगी या तो, हैं? और आया भी कई दिन में है। जींदी रह बेटा। खुशी बेटी, एक बार बजरंग नै भेज। भेजूं माँ। अर प्रतीक के करया करै म्हारा शैतान? कॉलेज में जाण लग गया वो। बाळक फिर ना जब बड्डे हो जा सैं। बजरंग सै यो, एक तीनों का था जाणू सूं, जाणू सूं। अच्छा बेटा, काम किसा चाल रहा है? बढ़िया चाल रहा है जी। टॉप दुकान चाल रहा है, अड्डा पै सै गढ़ में जमा। अर सांझ नै तो इसा काम हो जा है, प्रतीक नै जाणा पड़ै है। क्यों, काम में इतना ज्यादा बढ़ रहा है, एक बाळक रख रखा आप नै। चलो बढ़िया है, चलना चाहिए। खेती खाती नहीं करते? थोड़ी बहुत मैं कर ली हूँ, किमे आधा हिस्सा नै दे दिया। हाँ, टेम तो कोनी किसे पा। सही कह। चाह बनवा लिए बेबे नै काका। भगवान की दया तै सुथरा काम चल रहा है। ना, छोरा भी मेरे पसंद आ गया। तम भी टाइम काढ के एक दिन देख आओ छोरी नै। अच्छा, शर्मिंदा करै मन्नै। किमे देखण की जरूरत कोनी, मेरी ओड़ तै तो हाँ सै। बस तो कढवाओ मुहूर्त। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। सारा जग छोड़ा होई, मैं तो पराई रे। तेरी ही बाहों में बचपन झूला, खिलती गई जिंदगानी, खिलती गई जिंदगानी। आज आएगी बारात, मेरे होंगे पीले हाथ, तेरी बेटी बनेगी दुल्हन। बाबुल प्यारे। ओ रोए सांसों की सरगम, ओ निस दिन तुझे पुकारे मन हो, ओ बाबुल प्यारे। कित बड़गी? आगी, आगी, डट जाओ एक मिनट। रुक जा बेटी, इब आजा भीतर नै। कित जाओ हो, मेरा नेग? भीतर जाके ले लेंदी है। हाँ बाबू, उरै लूंगी। ले। भाई बस, मैं कोनी लेऊं इतने, इतनी सुथरी तो भाभी लेके आया है। भाई, मन्नै तो बस यो ही नेग बतेरा है। इब चालो बेशक। यो के करण लाग रही है तू? बाबू, नेग ए तो लिया है। देण लाग रहा तेरा भाई रपिये। फिर के बात होगी, टूम ले ली तो? या तो घणी ए पहर रही है। चलो, कितनी देर होगी घाम में खड़ी करी बहू। के हो गया रजनी, किस बात की नाराजगी है? कुछ कोनी होया, फिलहाल मैं कोई बात कोनी करना चाहती। रजनी, आज अपने जीवन की शुरुआत है। एक बार कही होड़ी समझ में कोनी आंदी के? मन्नै कोई बात कोनी करनी। रजनी ए, ए रजनी ए। हाँ माँ। हाँ, यो कोई टाइम सै? हैं? उठ्या कोन्या जा बखत तेरे तै? माँ, उठी तो टाइम तै थी, थारा बेटा आग्या, उसती रोटी राटी बना के दी, बस फिर जाके लेट गई भीतर। बस यो ए काम रह गया, छेत कै दो टिकड़े अर लेट गई उल्टी जाकै नै। घर में घणे काम पड़े सैं, तेरे बाप कै घर में आराम फरमांदी होगी न्यू, आड़ै कोनी चालै। माँ, क्यों भाभी गैल पड़ रही है? थोड़े काम बच रहे वे मैं कर दूंगी। तू तो करेगी बेबे, नौकरानी जो पा री इसनै। माँ, नौकरानी की के बात हुई? मेरे पे बना उतना। भाभी ने माँ सवेरे कर तो दिया था। चुप रह तू, घणी ना बोल्या कर इसकी मात में। कोई ना माँ, इब कर लूंगी। क्यां नै कर ली? तेरे बाप नै नौकर भेज रखे दो चार। माँ, क्यों गैल पड़ी रहा करै भाभी के? सवेरे भाई तै खाणा बना के दिया तो था। के एहसान कर दिया फिर? दो टिकड़े छेत कै नै टूट गई काम में। तो माँ कर लेगी धीरे धीरे, भाभी नई ए तो आई है बे। धीरे धीरे आदत पड़्या करै काम की भी। जा, काम कर ले तेरा। तेरे समझ में ना आवे माँ। बुलवा दूंगी ना घणी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। एक बार समझाई होड़ी पल्लै कोनी पड़दी। इसा कोई मतलब कोनी था जी मेरा। मुंह दिखाई गिफ्ट कोनी दिया था मन्नै। आज ल्याया था तो मन्नै सोची मैं अपने हाथां तै पहरा दूं। गलती होगी रजनी मेरे पे। मन्नै कोनी चाहिए। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। हाँ ए छोरी। हाँ माँ। काल तो मैं बोली कोन्या, मैं उसनै धमकाऊं, तू क्यों पक्ष लिया करै उसकी? ए माँ, तो भाभी नई ए तो है। वा नई कोनी, दादी बन जाएगी अर अपणे सिर पर बैठ जाएगी, तन्नै नौकरानी बना कर राख लेगी वा इस घर में। किमे नौकरानी ना बनावे, धीरे धीरे सीख्या करै काम नै। बालक रह रही है वा। मैं तो न्यू चाहूँ सूं, तू अर प्रतीक राज करो इस घर में। इनकी तो चालणी ए नी चाहिए इतनी भी। के बात करे है माँ तू? मैं सही बात करूँ हूँ, मेरा कह्या मान ले। मैं उसनै कुछ भी कहूँ ना, तो मेरा साथ देगी। और फिर भाई? तेरा भाई की के बात करे है, वो तो गज बरगा सीधा बना रख्या हमने। एक बांक काढ दूं ना, तो टुड़क टुड़क चाल पड़े सै आगे नै। ठीक है माँ, जुकर तू कहोगी मैं तो नू ही मान जाऊंगी। ठीक सै, मेरा कहे में रहवेगी ना, तो फायदा में रहवेगी। इसने काम की कह्या कर, आगे आगे ना हांड्या कर इसके। कोई ना माँ, आगे तो कह दिया करूंगी। हाँ, और कहवै ना काम की, तो नू कह कर ले, तेरे टूट कोना रही, काम खातर ए ले रखी तू। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ आ गया भाई। हो। हाँ। न्यू पार तो कोना पड़े बेटा। के हो गया माँ? या बहू काम का हाथ कोनी लगावे, अर कहवां हाँ तो उल्टा जवाब देवे है। माँ, यो थारा घर का मामला है, अर घर किस तरह चलाणा है, वो तन्नै अच्छी ढाल बेरा है। मैं तो दुकान आळों में पजल हो ल्यूँ माँ। भाई, माँ की तो कित मानने थी। आज मन्ने भाभी ते एक काम की कही थी, भाभी नू बोली, तेरे हाथ पैर टूट रहे हैं, खुद कोनी कर सके। कहूँगा बेबे उसने मैं। कहने तै काम कोनी चाले भाई, उसकी समार करनी पड़ेगी, जब मानेगी, इतना कोनी माने। डरे रहेगा उसते जमा। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है। संग तुम्हारा ठंडी छाया, सारी दुनिया धूप है। मौसम भी रंग बदलते हैं। के बात, लेट क्यां तै गई? पीटो कोनी मन्नै, धमकाओ कोनी? क्यां तै पीटूंगा? तेरी माँ तेरे कान भरे थी मारण खातर। फिर के बात होगी? माँ है वा तो। क्यों, तू तेरी माँ की माने कोनी? जितनी मेरी है माँ, उतनी तेरी भी तो है। फिर माँ आले काम करदी तो कोनी वा? बहू अगर बेटी बन गई ना, तो सासू ने तो माँ आपे बनना पड़ेगा फिर। आपके बाळक सै जी, कदे छोटी मोटी गलती हो ज्या, तो प्यार तै समझा के माफ कर दियो। किसी बात करो हो, रजनी गलती ए तो कोनी करदी। सवेरे काम का लागे है, सांझ हो जा है, हम सो जावां हाँ, या काम में करदी रहे। अर जब तै इसका ब्याह होया है ना आड़े, छोरा का दुगना काम चालण लग गया। यो तो अपना अपना देखण का नजरिया हो सै जी। जो आदमी जिसा हो, उसने दूसरा भी इसा ही लाग्या करे। नजरिए की बात कोनी जी, साक्षात लक्ष्मी का रूप है वो। भागवान इतनी है। ब्याह तै पहले बजरंग की खाण पीण की इतनी चिंता रहा करदी, कोई या रोटी खा ले, कोई या ना खा ले। अर बहू आया पाछे सारा घर इस तरह संभाल लिया, इसकी बड़ाई करां नै उतनी ए कम सै। बस बेटी, जो इज्जत तन्नै मेरी बना रखी सै ना, हमेशा नुए बना के राखिए। राम राम जी। राम राम चौधरण। ठीक सो? मैं तो कहीं आण का रहा था, बाट देखूं था, कड़े जा रही थी? बस मंदिर में जा रही थी जी, सत्संग होण लाग रहा है। या भी बढ़िया बात सै जी, इस उम्र में राम का नाम लेना चाहिए। या बात तो सही जी। आए, चाह पाणी बनाए के ना तेरे बाबू खातर किमे? ना, चाह चू तो रहण दे चौधरण, जा सूं मैं। बना ले फिर, खड़ी के देखा है। ये छोरी का घर हो रहा सही हो, पहले की बात और थी। प्रतीक। हाँ भाभी। तू तेरे भाई के बटुए में तै 5000 रुपये ले गया था? हाँ, ले गया था। के करके आया उनका? वो तो मन्नै सुनील के ब्याह में उड़ा दिए। तन्नै शर्म कोनी आई? इतने रुपये पेड़ के लागे हैं? भाभी, मेरे नाम के तो पेड़ के लागे हैं, मेरे भाई के थे, उड़ा दिए। और तेरा के हक है, तू मेरे तै पूछे ये बात? मेरा हक कोनी? ब्याही आ री हूँ उसके। फिर ब्याही आ री है तो? फिर तन्नै कोनी दिखदा, वो तो दिन रात काम के लाग्या रह। अर तैं उड़ा आया। मन्नै तो कोनी दिखदा, मेरा भाई था, मेरे भाई के पीसे थे, उड़ा दिए। न्यू क्यां तै बोलै है प्रतीक? तेरी भाभी है बड़ी तेरे तै, इज्जत तै बोल। भाई उल्टी बात करे है, न्यू पीसे क्यों उड़ाए ब्याह में? कोई बात ना, बालक उड़ाए दिया करें, और स्यामी नहीं बोल्या करें। माफी मांग भाभी तै। ठीक सै। माफी मांग। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। बजरंग भाई। हाँ। दो कट्टे चावल है। दो कट्टे चावल। दो कट्टे सरफ है। सरफ कोनी बच रहा? छह सात पुड़े बच रहे हैं। तो दो कट्टे सरफ। और? 12 लड्डी लिख दे चिप्स की, डायमंड वाले। 12 चिप्स। फटाफट बोल। 12 पैकेट भुजिया के मोटी के। नन्ही भी लेणी है के? नन्ही तो बच रही है। भुजिया, हाँ, और बोल। 10 पैकेट बड़े बिस्कुट आएंगे, पार्ले जी के। और बोल। बजरंग शर्मा। हाँ जी। फूड इंस्पेक्टर, बाहर आओ। जी, कर लो चेक, म्हारा सारा सामान असली है। तो कोई बात नहीं, असली है तो आप बाहर तो आओ, चेक कराएंगे जद्दे। तो आ जाओ फिर आप। हम बाहर। हेलो। हेलो। सारा सामान तो असली है, के करणा है इब? करणा यो ही है, असली नै नकली में बदलणा था, आच्छी ढाल जाणो हो। ठीक है, मैं तो कर दूंगा। कीमत के मिलेगी? मुंह मांगी, जो भी थम कहोगे वो है, लेकिन काम इसा होणा चाहिए अक यो जिंदगी भर उल्टी दुकान नहीं कर सके। ऐसा पर्चा भरियो, इसके तो बालक भी तरसें। ठीक है, डन डील है। ठीक है, अमाउंट बता दिए, रैपर में पहुंच जाएगा। ठीक है। ताला कड़ै है? के बात साहब? सारा माल डुप्लीकेट ले रहा, के बात? हम आंधे हाँ? साहब, एक भी सामान नकली कोनी, मेरा तो सारा असली है। वो तो मन्नै चेक कर लिया, के असली है और के नकली है। परे नै हो, ताला बता। के बात साहब? थम न्यू कोनी मानो, मन्नै दिखै है। हेलो, पूरी टीम नै ले आओ, सुई आला अड्डा पे। हाँ, रेड मारी है। ठीक है, एक काम कर, 8 लाख रुपये तो जुर्माना और दुकानदारी का लाइसेंस रद्द होगा। और राजेश, देख के धक्के मार इनके। के करण ला रहे हो जी, गरीब आदमी का गुजारा कर रहे हैं हम तो। हाँ, गरीब आदमी। बजरंग, तू टेंशन ना लियो भाई, सारा काम ठीक हो जाएगा। इब के रह गया, पर्चा भर दिया रे। अरे किम्मे पर्चा कोनी भर रखा, जाए पाछै हो जाए इसका भी समाधान। के रहा? भर गया बाबू पर्चा। कोई समाधान कोनी के? इब के समाधान हुआ था? जो नहीं आया था, सारी बात बता दी थी उन्नै घर नै। 3 महीने की सजा भी उसको है। इसा के पकड़या गया दुकान में? किम्मे कोनी, सारा सामान असली था। हम तो बाहर काढ दिया ताऊ, पाछै उननै करया, के करया के नहीं। न्यू बाहर किस तरह काढ दिए भाई? मन्नै तो न्यू लागै था किसे नै शिकायत कर रखी है, सामान तो सारा ओरिजिनल है, अफसरां का इसा काम है। फिर के होगा भाई इब? नारू तै बात करी है, सांझ नै वकील तै बूझ के वो बतावैगा। कोई ना, चिंता ना करे, मैं भी जाऊंगा नेहरू धोरै। के जागा, ये तो नुकसान आला काम हो गया। नेहरू नै वकील तै बात करी थी, जै आपां 8 लाख रुपये नहीं भरांगे ना, तो 6 महीने की सजा बणेगी। तन्नै तो कह दी, 8 लाख रुपये आवेंगे कड़ै तै? अरे तू चिंता ना करे, यो भी समाधान करके आया हूँ। रोहतास तै बात करी है, यो मकान उसके गिरवी धर देंगे अर यो पैंडा छूट जाएगा। हाँ, इस मकान नै धर देगा ना, हम कड़ै जावांगे? फिर इसनै जेल में जाण द्यां के? बेहूदी बात करण लाग री। फिर बाबू जो गलत करा वो भुगत भी गा। इसनै जाण करके करया है। जाण करके करया है और नहीं, म्हारा कोन्या छापा न्यू। ओड़ कोनी आ, इतनी बड़ी बड़ी बात करण लाग रहा तू। सही कह है यो, ढंग तै काम कोनी करे यो, लापरवाही बरतै सै। किमे न किमे गलती तो होएगी। आज ले को पकड़े ना किसे नै भी यो। तो छापा मारने आके कह के आओ है? घणी हिमायत ना ले इसकी, गुन्ना की। ठीक सै, जाण दो जेल में, फिर मैं भी चला जाऊं इसके गेली। जा ना फिर। मेरे नू कोनी समझ, तेरा दिमाग क्यां तै खराब हो रहा है? मेरा दिमाग थमनै खराब कर रखा है। आच्छी ढाल काम करे था उड़ै। ढंग तै रह रे दुकान पे। एक तो छोरा मुसीबत पड़ रही है। म्हारै पै गेर दी मुसीबत, इस पै के पड़ै थी? धर दे गहणा इस ढूंढ नै और हमनै बैठा दे रोड पे। आ माँ, के बात? म्हारा इस मकान में कोई हक कोनी? क्यां का हक सै? तेरा बाप नै दहेज में ना दे राख्या यो, म्हारी कष्ट कमाई का बणाया होड़ा सै। भाभी, इसी ए मेर हो तो तेरा बाप तै ले ले ना 8 लाख। वो क्यों देगा? उसने ब्याह दी थी आधी। फिर ना देगा तो जेल में जाण दे इसने, म्हारा बस का ना सै। आजा रे। मेरी तो औलाद सै, किते कोन जाण दूं इसने। तू चिंता ना करे, मैं किते न किते गाम में बात करूंगा। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर नू हौसला क्यों तोड़ रहा है? सब ठीक हो जाएगा। भगवान है अपने गेली। अर आप जिस आदमी गेला तो भगवान भी गलत कोनी करे, जिसने कदे किसे का बुरा नहीं सोचा हो। शायद मन्नै किसे का बुरा जरूर करया होगा, जिब्बे आज कोई मेरे गेल कोनी, सब साथ छोड़ गए मेरा। ना, या बात तो मानी कोनी सकदी, आपने किसे का बुरा करया हो। अर रही बात साथ छोड़ण की, चाहे दुनिया सारी एक साइड खड़ी हो, पर मैं आपका साथ कदे ना छोड़ूं। हर सिचुएशन में साथ निभाऊंगी, जो भी दुख तकलीफ होगी, दोनों मिल के सहवांगे। आपके गेल खड़ी हूँ। बस फिर मन्नै क्यां की चिंता है, हैं? अगर अपने साथ खड़े हो ना, दुख के दिन भी हंस हंस के लिकड़ जाएंगे फिर तो। देख, कितना पत्थर दिल माणस है। ओ दुनिया शिकस्त तेरी सरेआम देखेगी, ठुकरा के मेरा प्यार, मेरा इंतकाम देखेगी। रे ठुकरा के मेरा प्यार, मेरा इंतकाम देखेगी। इब के लेण आया अड़ै? जड़ै मेरे प्यार का सौदा अधूरा छोड़या था, उसनै उसे सिरे तै शुरू करण आया हूँ। मेरी छोरी का ब्याह हो लिया अर वा खुश है। खुश थी वा, लेकिन इब कोनी। जिस अमीरी के बलबूते पे तन्नै तेरी छोरी ब्याही थी, तेरा वो जमाई आज मन्नै कंगाल कर दिया। इस बात का बेरा है तन्नै? तन्नै के करया है उन गेल? मन्नै तो वो ही करया है जो पीसा करवा सकै है और एक प्रेमी अपने प्यार नै पाण खातर कर सकै है। प्यार का मतलब जिद ना होती, त्याग हो है। उसनै उसके हाल पर छोड़ दे फर्राटे। छोड़ देता, जब मेरे में इतनी शक्ति होती तो। इस चश्मे के शीशे में तेरा मुंह देख, तन्नै तेरी औकात का बेरा लागेगा। के यो वो ही बाप है जिसने दो प्रेमी अलग करे थे सिर्फ पैसे खातर? अक यो वो ही बाप सै जिसनै अपनी बेटी तै ज्यादा पैसा प्यारा है? आज मन्नै पक्का यकीन हो गया, जो फैसला मन्नै अपनी छोरी खातर लिया था, कत्ती ठीक लिया था। जो उस खातर मन्नै चुण राख्या है, बहुत बढ़िया चुण राख्या है। माँ बाप भगवान का रूप बण के अपणे बाळकां की तकदीर लिख्या करै, अर मन्नै अपणी छोरी की तकदीर लिख दी। मेरा दामाद मेरे खातर राम जिसा है। चल्या जा आड़े तै। एक बात तो कहणी पड़ेगी, पैसे में बोझ तो होवै है। उस दिन मैं तेरे गैल खड़ा होया था और आज मेरे में हिम्मत है अक मैं तेरे घर में बैठ के तेरे तै बात कर सकूं हूं। और रही बात भगवान बनण की, चल मान्या, तू तेरी बेटी की तकदीर लिखै है, बदल तेरी बेटी की तकदीर और भेज उसने मेरे गैली। वा सिर्फ मेरे साथ खुश रह सके है। हमें दोनों तकदीर लिखणी है। कीमत बताओ मन्ने, कीमत उसकी। मैं हर एक चीज देण ने तैयार हूं, लेकिन वा मन्ने मेरे साथ चाहिए। तू वो गंदी नाली का कीड़ा है जो बरसात आंते अपने आप ने गंगा नहाया मान जा सै, पर उसकी तकदीर उस नाली में लिखी होड़ सै। तू काल भी बदतमीज था, अनपढ़ था, गंवार था, अर तू आज भी वोए है। देख्या, मैं आज भी वोए हूँ, बदल्या कोनी। लेकिन तू तो अपनी फितरत बदल रहा है। उस टाइम पैसा तै प्यार था, आज मैं कीमत पूछण लाग रहा हूँ, तू बता नहीं रहा। बोल ने, के कीमत लागेगी? मैं रजनी खातर हर एक इंसान ने बेच दूंगा, हर एक इंसान ने। एक बाप तै उसकी छोरी की कीमत बूझे तू, इतने मेरे हाथां तै कुछ हो जा, चुपचाप चल्या जा फराटे आड़े तै, चल्या जा। जाऊं जरूर हूं। पर रजनी ने हासिल करण और दुनिया की कोई भी ताकत मन्ने रोक कोनी सकती। मेरी एक एक बात अपने दिल और दिमाग में बिठा लिए, और जे यो भूल जा तो तेरा यो काम रहोगा, तो इसते याद दुआइए। अगर तन्ने अलग तै पैसे चाहिए, उनका बंदोबस्त भी कर दूंगा। तम दोनों वो नस्ल हो जो पैसों में बिको हो। याद रखिए बात। क्या हो गया प्रतीक? अड़े क्यां तै बुलाई? पीसा का जुगाड़ होया किमे, अक जेल में जाणा पड़ेगा? जुगाड़ तो कोनी होया है, बाकी होंदा सा होगा। जब अपने साथ छोड़ गे तो बाहर का कौन साथ दे था? जुगाड़ तो मैं करवा दूंगा, फिर मेरी एक शर्त है। के? भाई आला हक मेरे तै लेना पड़ेगा। मतलब? मतलब तो साफ है भाभी, उसका सारा हिस्सा मेरे नाम करवा दो, जमीन, घर, जो कुछ भी है, रुपये थामने मैं दे दूंगा। शर्म तो कोनी आई होगी? किसे इंसान की मजबूरी में फायदा ठाण की सोचे है? तेरा भाई है वो, वो थारी खातर जान देण ने भी तैयार है। वो सब कुछ मन्ने कोनी बेरा, जै रुपये चाहिए हैं तो करवाना पड़ेगा। प्रतीक, डूब के मर जा, जे किसे का साथ नहीं दे सकदे ने, तो किसे का न्यू नाजायज फायदा नहीं उठाया करें। देख ल्यो, चाहिए हो तो सोच के बता दियो। अरे, इसा कौन आदमी हो गया किमे लेंदा भी कोनी अपने पे और 8 लाख रुपये दे देगा? माँ, मिल्या तो मन्ने पहली बार है, मन्ने लागे भाई की दुश्मनी उस गेली, छापा भी उसे ने मरवाया है। अरे ठीक सै भाई, इस काले मुंह आला तै पैंडा छूट जाएगा, ना तो क्याहें भी पैंडा कोनी छोड़ा था यू। हाय माँ, नू तो देख, भाई हमने प्यार कितना करे है। जब हम छोटे छोटे थे, क्यूकर अपने हाथां तै खिलाया करता और रोटी खवाया करता। ए डट जा, इब मौका मिला है तो तेरा भाई दिख गया। तेरा भाई थोड़ी सै वो, पहलड़ी का सै, ये तो तेरे बाप के डर की मारी करूँ सूं मैं। और चल, बात करांगे उसते। चल माँ, ये तो बावल बेड्डा है। बजरंग रे, ओ बजरंग। के सोचा भाई फिर? कराओगे नाम मेरे सारी चीज? करा देंगे। कद करा देगा भाई? बनवा ल्याओ कागज। क्यों बनवा ल्याओ? जितना तेरा हक सै, उतना इसका है। बाबू, रपिये द्यूं हूँ, फ्री में थोड़ी ल्यूं हूँ। रपिये कित तै आए भाई तेरे पा? सैं कित तै ल्याऊं बाबू, इसका पैंडा छुटवा दूंगा। फिर तेरा भाई सै। बाबू, रपियां के मामले में तो माँ जाया भाई अपना कोनी हुंदा, ये तो फिर भी दूसरी का है। वाह बेटा, अरे डूब के मर जाओ, थम ओड ओड थे, जिद का पालन लाग रहा था हमने। अरे मैं तो बीमार चाल्या करदा। बाबू, मन्ने किमे कोनी बेरा, जो इसका पैंडा छुटवाना है तो जमीन मेरे नाम करानी पड़ेगी। कोई ना प्रतीक, करवा देंगे जमीन नाम। ठीक सै, करवा दे तो कागज बनवा ल्याऊं हूँ मैं। जा, बनवा ले तू कागज, के बाट देखे इनकी। कीड़े पड़ेंगे थारे, कीड़े। बस बाबू, इसी जायदाद का के करांगे? आए, जब कमाया करदा, सारे इसके आगे आगे हांड्या करदे, और आज इस पर मुसीबत पड़गी, थमने हाथ ठा दिए। क्यों, हमने किमे कोनी करया इसका, हैं? यो ओड्डे पैदा होया था इसकी माँ के? तू तो रहने दे, तन्ने तो यो घर खराब कर दिया। कर दिया नै, वो जाण दे, उस छोरा का नाम करवा जमीन या। माँ तो माँ हो है। तो माँ ए सूं, और के सौतन बनूंगी इसकी? तू असली डायन है। बहुत गलत करण लाग रहे हो, थारै आगा आओगी। ठीक सै बाबू, आ जाए, कोई बात कोनी। के आगा आओगी? चोरी कर रखी है के मैं? हक नहीं है इसका? पाल्या पोस्या यो, पढ़ाया लिखाया, सब क्यों भूल गया रे? भूल गया बाबू, आप ही तो। भाई भाई करया करता तू तो। ठीक सै बाबू। ठीक सै कोनी बेटा। बजरंग, मैं भी तेरे गेली चालूंगा, नहीं तो मैं घुट घुट के मर जाऊंगा आड़े। कोई बात कोनी बाबू, जा, हमने कोई जरूरत कोनी तेरी। ताऊ, तम सारे मेरे गेली चाल लो। आजा भाई। ओहो, यो ले जागा अंबानी की औलाद। ठीक सै माँ, कट्या पाप। जाण दे नै। बेटा। चौधरी साहब, मैं थारे धोरे आया था, किमे बात करनी है। कित जाओ हो? जावां कित्थे जी, घर तै तो बेघर होए गए। किते रहण बसेरा मिल गया, उड़ै रह जावांगे। घर तै बेघर हो गए? किस तरह? दुकान पर छापा लग गया अर इननै अपना सौतेला रंग दिखा दिया। मैं समझ गया सारी बात। फर्राटा मेरे धोरे भी आया था, मन्नै इसा लाग्या सारा खेल उसने रचा राख्या है। फर्राटा? कौन है जी यो? हाँ फर्राटा, एक वा सच्चाई जो आप तै हमेशा छुपाई मन्नै, मेरा बीत्या होया कल। मतलब बेटी? बाबू, मैं अर फर्राटा एक दूसरे तै प्यार करया करदे, अर मेरे बाबू नै वो पसंद नहीं था। अरे मेरा विश्वास कर, इब फर्राटे का मेरी जिंदगी में कोई नाम निशान कोनी। मेरी जिंदगी पे सिर्फ और सिर्फ तेरा हक है। बेटा, मेरी बेटी का विश्वास कर, या सही कहण लाग रही है, पर वो दुश्मन आज तै म्हारे पाछै लाग रहा है, मेरे परिवार नै बर्बाद करण लाग रहा है। देखो, गलती तो मैं मानूं हनुमान जी आप तै, पर एक घर और है आपका, उड़ै चालो, हम कोई गैर थोड़ी हां। बाबू, किसी बात करे है? उस घर में क्यूकर चली जाऊं? उस घर तै तो तन्नै मैं विदा करी थी। फिर ठोकर खाण खातर छोड़ दूं के तन्नै मैं? बाबू, ठोकर तो सहन भी हो जाएंगी, लेकिन जो इसकी इज्जत जागी ना ससुराड़ में रहण तै, जणा जणा ताने मारेगा, वा सहन कोनी हो। मौसा, तम चिंता ना करो, मन्नै यो दोस्त कोनी मान राख्या, मेरा बड्डा भाई मान राख्या। मेरे घर ना रहूंगे, मेरे के है, इन्ने का सहारा मन्नै तो। रजनी, मेरे दिल में तै आवाज आई, तन्नै मेरे ती याद करया है। अर रजनी सच्चे दिल तै मन्नै याद करे, उड़ै मैं ना पूछूं, इसा के हो सकै है? अपने तार तो दिल तै जुड़ रहे हैं। तन्नै शर्म नहीं आई? यो ही प्यार था तेरा? सही कहता मेरा बाप, तू जमा घटिया इंसान है। अर मेरी चॉइस भी घटिया थी जो मन्नै तेरे तै प्यार करया। रजनी, मैं सब किमे सहन कर लूंगा यार, पर तेरी आंख्यां में आंसू नहीं। अर के कहो है, तेरी चॉइस घटिया थी। अपणा आप ती बढ़िया कहण का कोई मतलब कोनी बणदा, पर सोने बरगी चॉइस थी तेरी। अरे मन्नै करया के कोनी तेरे खातर? तेरे बाप नै पैसा चाहिए था, पैसा। पांच पांच रात लगातार कोनी सोया मैं। दिमाग में एक ही चीज चालै थी, रजनी। बिस्तर पर हूं तो रजनी के अलग किमे दिख्या तो पीसा दिख्या मन्नै। अर आज वो मन्नै कमाया है किस खातर? सिर्फ तेरे खातर। इसकी दुकान पर छापा गिरवाया किस खातर? तेरे खातर। अर आज मन्नै यो घर तै बेघर कर दिया 8 लाख रुपये देके। किस खातर? सिर्फ तेरी खातर रजनी, सिर्फ तेरी खातर। इब भी तू मेरी कोनी हो के? अपनी जान दे दूं के, मर जाऊं? मेरा हाथ ना लगावे। तेरे तै गंदा इंसान मैंने दुनिया में नहीं देख्या। तन्नै पीसा कमाया है, किसे रिश्ते की इज्जत भी राखी, तन्नै भाई तै भाई पाड़या। शर्म कर फराटा, कुछ तो शर्म कर। यो प्यार नी, या ज्यादती है प्यार के गेले। अर के इसके धोरे किम्मे कोनी? इसके धोरे वा चीज है जो तेरे धोरे जिंदगी में भी कोनी हो। इसने हर रिश्ते की इज्जत करणी आवे है। अर तन्ने के करया? तन्ने तो रिश्ते तोड़े हैं, बसा बसाया घर उजाड़या मेरा। तन्ने प्यार नसीब किस तरह हो जाएगा? क्यों कोनी हो मने? जो करया वो सब तेरे खातिर तो करया है। और के परीक्षा बाकी रह गई यार मेरी? जै तन्ने जिंदगी में थोड़ा बहुत भी मेरे ते प्यार करया हो, तो तन्ने उस प्यार का वास्ता मेरा टूट्या फूट्या घर बस लेण दे, कोई सवाल जवाब ना करे। रजनी। बात सुन, यो घर इसका है अर या ए रहवेगी। आगी ना बात समझ में? इसका क्यूकर, मेरे नाम हो लिया इब तो। जै तन्ने भी इस घर में पां टेक दिया ना, मैं तेरे गोली मार दूंगा। मेरा नाम फराटा है। ठीक सै भाई, कोन जाऊं मैं। माँ, अपना बैग लिया, चाल चालांगे। माँ, कित्ते कोन जाणा प्रतीक। ना भाभी, मार देगा यो। यो किम्मे कोनी कहे। बेटा, मन्ने माफ कर दो। हाँ भाभी, भाई, गलती होगी मेरे पे भी। भाभी, मेरे ते भी गलती हुई है। चलो भाई, राम राम सारयां ने। देखो, जिसने गलती करी है, उसने सजा भी मिलनी चाहिए, लेकिन कई गलती इसी हो जो नादानी में हो जाए हैं। और भाई, जो बड़ा है, उसने फर्ज समझ के ना माफ भी करनी पड़ जाए है। अर घणा तो के कहना है भाई, सारी स्टोरी हम बताए दे हाँ, थमने देख ली है। और यो प्यार प्यूर कुछ कोनी होंदा, अपने माँ बाप करें, उड़े शादी कर लो और ढंग से घर बसाओ। और शादी होने के बाद में अगर कोई भी इंसान अपना प्यार पाण की इच्छा करे है, तो नू सोच लो, उसका वो घर उजाड़न लाग रहा है। तो भाई, जब म्हारे इस नाटक तै दो चार भाइयां के भी समझ में आ गई, तो हम नू सोच लेंगे, म्हारा यो नाटक सफल हो गया। जय हरियाणा, जय भारत।